खरोरा म नवरात्रि के धूमधाम से होइस शुरुआत। ज्योति कलश के स्थापना के संगे संग माता शैलपुत्री के करे गिस आराधना, वंदन, पूजा। प्रदेश म नवरात्रि पर्व के शुरुआत होए के साथ ही आज अलग-अलग जगह के देवी मंदिर म ज्योति कलश के स्थापना घलो करे गे हे। यही कड़ी म खरोरा के मां दुर्गा मंदिर में आज बिहिनिया से ही भक्त मन जमा हो गे रहिन। आज पहले दिन शैलपुत्री माता के पूजा करे गिस। एखर बाद अभिजीत मुहूर्त में ज्योति कलश के स्थापना करे गिस। मंदिर के संस्थापक मन डहार ले बताए गे हे कि 9 दिन के दौरान अलग-अलग देवी माता के आराधना और पूजा अर्चना के साथ जप अनुष्ठान के कार्यक्रम घलो होही। संगे संग जगराता और जस गीत सेवा मंडली मन ला बुला के हर दिन देर रात तक के भजन कीर्तन के आयोजन घलो करे जाही। एकरे संगे संग आखिरी दिन म कन्या पूजन और जवारा विसर्जन के साथ में 9 दिन के नवरात्रि पर्व के समापन होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।